हमर छत्तीसगढ़ के कोयतुर अमलेश नागेश। हमर छत्तीसगढ़ के कोयतुर अमलेश नागेश, जेन ह हमर छत्तीसगढ़ के जम्मो मनखे ला हंसा के गुदगुदा के रख दिस। और हमर भाई के चाहने वाला हमर छत्तीसगढ़ में फुल जनसंख्या में बढ़ते क्रम में हमर भाई के चाहने वाला, त हमर भाई बर तुमन एक ठो शायरी भी ओमे गाना भी हे, जेमे हमर अमलेश भाई ह एल्बम करे रहिस हे वो गाना ला, त ध्यान लगा के सुनो संगवारी हो। इहाँ के रहवइया नोहे, अउ रहिथे कामरेज गाँव गा। हाँ, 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 बिल्कुल, बिल्कुल। जुड़त हे ना में? जुड़त हे। इहाँ के रहवइया नोहे, अउ रहिथे कामरेज गाँव गा। मोला बुला के दू ठन रुपया दिसे, अमलेश नागेश ओकर नाव गा। सुनत हस भैया, देखे। जानथस, ओ का कथे? का कथे? जानथस? I am getting angry, सुन रे टूरी बेंदरी, हाँ, हाँ, सुन रे टूरी बेंदरी। ओहो। है ना? लेकिन ये गाना में थोड़ा काट के गा पा रहे होगा। हाँ, कोई दिक्कत नहीं, चल अब सुना दे। अब सुना दे। फक फका, फक फका, बीड़ी पीथंव, सुन तो टूरी, मैं ह तोर बिना। फक फका, फक फका, बीड़ी पीथंव, सुन तो टूरी, मैं ह तोर। हो गे मोर से गलती, मोला तैं बता ना, मोला तैं यो तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आप मन के यो रुद्रा ब्लॉग्स में स्वागत करता हूँ, है कि नहीं? तो कैमरामैन कुणाल के साथ बहुत बहुत धन्यवाद हमर कैमरामैन कुणाल भाई, जो कि कॉल करे हवय, अभी आइस हवे। अउ मोर जम्मो संगवारी मन ला नवरात्रि के गाड़ा गाड़ा बधाई हो। मोरो तनी ले, मोरो तनी ले। एकरो डाहर ले कहा थे, हाँ। यो रुद्रा ब्लॉग, आज अमली खाना है। है ना संगवारी हो? कैसे भाई कुणाल? हाँ। अमली खाओ। कैसे भाई रुद्रा? हाँ, अमली, अमली। जेला देख के सब कुछ के मन ह ललचा। सबके मन हो लमली। मैं बचपन में ना बहुत मतलब वो रहे हूँ, अब्बड़ खेला कूदा गा, वो बरगद के पेड़ में वहाँ देबे ओदे मस्त बन गए। अब तो एक नंबर चिन नहीं सकन हम, हाँ, जगह मन ला ऐसे हेबे। बाकी पुनू भैया, आप मन हा कुछ सुनाना चाहत हो हमर? यार, मोर यो रुद्रा के सब्सक्राइबर सर, मैं बुलाता हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत है यो रुद्रा ब्लॉग में। तो आज आप मन ला चैत्र नवरात्रि के हार्दिक शुभकामना है, गाड़ा गाड़ा बधाई है। हाँ। और झारा झारा घलो बधाई है। नवरात्रि लग गए तो एक ठो सेवा गीत हो जाए सर। पहली सेवा गीत हो जाए। हाँ, इसमें छोटे से। छोटे मोटे। हाँ। और नहीं, मुहूँ धर लेते हैं। हाँ। है नहीं? तो जय माता दी, है ना? हाँ। तो आवा संग चलो सुनो हमर गाना ला। हे चैत के महीना दाई आबे मंझनी, हे चैत के महीना दाई आबे मंझनी, बोरे बासी संग मा खवाहूँ तोला वो पताल चटनी, ए पताल चटनी दाई पताल चटनी। बोरे बासी संग मा खवाहूँ तोला वो पताल चटनी। पताल चटनी दाई पताल चटनी। बोरे बासी संग मा खवाहूँ तोला वो पताल चटनी। जय हो मैया। अरे बेटे, तुझे थकान नहीं लग रही क्या? लाइन। तो मन बोला ना का? दो लाइन। हाँ। बोल दिया। तो दो लाइन बोल दिस भाई, सुना हो तुम्हारा? हाँ, तो अभी मोर एक झन संगवारी आहे मिले बर, मैं आप मन से रूबरू करवात हूँ। एती आ छोटू भाई दादू। एती आ बोलत हूँ का? दादू साहू। अरे, अच्छे नहीं लगेगा। अच्छे नहीं लगे। ये मोर गाँव के हीरो। हीरो, नन्ना मुन्ना बाल कलाकार। यहू मन ह छोटे मोटे रील्स बनाथे, मोर ला देख देख के यहू मन ह चालू कर रहे कथे, बोलथे, "रुद्रा भाई ते बहुत अच्छा वीडियो बनाथस, हमू मन तोला देख के बनाथन यार," ऐसे कहिके। नहीं, झूठ बोल रहा है। तो भैया के आईडी ला फॉलो करहू गा, है ना? हाँ। तोर आईडी के नाम बता दे सब झन ला। दादू 753। दादू? 753। 753। इंस्टाग्राम में। नंबर की आईडी है। नंबर की आईडी है। आईडी है क्या? आईडी है ना? हाँ, मतलब छत्तीसगढ़ी भाषा में वही 75। ओ मेरे देश की धरती। मेरे देश की धरती जीरा उगले, उगले धनिया मेथी, ओ मेरे देश की धरती। मजा नहीं आ रहा है। हो, ओ, आ। जिहाँ लाल टमाटर हर मिर्च के चटनी गजब सुहाथे जी। चटनी गजब सुहाथे जी। जेला जम्मो छत्तीसगढ़िया भैया चाट चाट के खाथे जी। चाट चाट के खाथे जी। मजा आया। और मैं ये जो मजा है, हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अरे बेटे, तुझे थकान नहीं लग रही क्या? आप मन के मनोरंजन बर रहिस हे, अगर कुछ गलती होगे त हमला क्षमा करहू, यो रुद्रा ब्लॉग ला, है ना? और कमेंट बॉक्स में जरूर बताहू। जूड़ बासी, जूड़ बासी, खाना नहीं, खाना नहीं। बिना झोर के, बिना झोर के। Oh my God! Wow! पताल मेरे यारा, मिर्चा को ना भुलाना। नून, आह, क्या बात है, नून अउ मिर्चा, जेला छत्तीसगढ़ के हमर जम्मो सगा मन खाथे, चटनी बना के। गर्मी के दिन आगे संगवारी हो, है ना? हाँ। यो रुद्रा ब्लॉग। है ना? तो शायरी ला ध्यान लगा के सुनहू कि दिल तोड़ दिया है मेरा, मेरा लाश भी दफना देना। वाह, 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 वाह। कि दिल तोड़ दिया है मेरा, मेरा लाश भी दफना देना। वाह, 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 वाह। कफन ना मिले तो अपने दुपट्टे उढ़ा देना। हाँ, कि लोग पूछे कि वो कौन था, कि लोग पूछे कि वो कौन था, अपने नजर झुका के अपने मोहब्बत बता देना। एक फोटो भाई। कहाँ था वो इसने करी के? तो संगवारी हो, अभी मोर कर आए हबे भाई, एक ठो काम है तोर से, तो वो काम ला कर देना यार, इसीलिए एकदम बने आवत हे फोटो। एक नंबर, करिया करिया आत हे, एक नंबर। तो सीधा अपन मन हा काम के बारे में बात कर। हाँ, हाँ, चलो। तो संगवारी हो, एकर कर एक ठो बाइक हेबे, कौन सा बाइक है बता? Gixxer SF 150। SF 150, जो कि अभी 4 से 5 महीना होए हे ले ला। अब एकर मूड चेंज हो गया कि भाई मैं गाड़ी नहीं चलाऊँ यार, तो बेचवा दे इसे कथे। बहुत अच्छा गाड़ी मैं दिखाऊँ थोड़ा देर बाद, ओकर वीडियो कर देथों मैं। हाँ, चाबी अभी मोर हाथ में हेबे। जेला मन धर के बाद में बिचोरा के भागबो। हाँ, चला तो जाबो। अगर जिक्सर SF अगर कोई ला भी लेना होही तो नीचे डिस्क्रिप्शन में कॉन्टैक्ट नंबर हावे, ओमा आप मन ह कॉन्टैक्ट कर सकथो अउ पूछ सकथो। बाकी डिटेल आप मन ला कॉल से मिल जही, बात करबो हमन ह जरूर। आप मन ला फोटो दिखा देथों, वीडियो बना के दिखा देथों। तो ये हरे संगवारी हो कुणाल भैया के बाइक, यही ला बेचना हावे। देख सकथो का है, धो धा के नहीं आए हे, तेकर से तो गंदा हो गए हे, बाकी फुल कंडीशन हेबे हमर गाड़ी के, देख सकथो आप मन ह। यही गाड़ी हरे, अगर जेला भी अगर खरीदना होही ये गाड़ी ला तो नंबर प्लेट आ गे हे ना, आ गे हे, लेकिन लगाए नहीं है, निकाल दे हेबे। बाकी आप मन देख सकथो, अगर जेला भी लेना होही तो मोर डिस्क्रिप्शन में नंबर हावे, देख ले रहू। कैसे करत आते? तो संगवारी हो, ई गाड़ी है, जे हाँ, ए हाँ, हाँ, ये, ई गाड़ी है, जे हाँ, हाँ, ई गाड़ी है, जी। हाँ। ई गाड़ी है, जी, हाँ, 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 गाड़ी बेचना है। हाँ, हाँ, हाँ। तो जो भी हो भाई, अब देख सकथो आप मन ह गाड़ी कंडीशन, और बताओ कि आज मोर से मिले बर आए मोर भाई रुद्र हा, है ना का? हाँ, हाँ। Oh my God! मोर से मिले बर आए। ये देख छाती करुआ रे सागर। काबर कि ए मोर फैन है, रुद्र के फैन मैं नो हरों, रुद्र मोर फैन है। संगवारी हो, आज मैं तुमन ला कहीं कुछ भी सुनाऊं। गरीब घर के लइका वो दाई, आहा। बेटा हरव याद राम निषाद के। गरीब घर के लइका वो दाई, बेटा हरव याद राम निषाद के। मोर ददा ह कबाड़ी धंधा ल करके पालन पोषण करथे मोर चार परिवार के, है ना? शीश झुकाओ, याद राम गुणे गाओ, बोलो तो महावीर की अवतारी, याद राम की निकली कबाड़ी, याद राम की लीला है न्यारी न्यारी, याद राम की निकली कबाड़ी, याद राम की लीला है न्यारी न्यारी। एक तरफ याद राम, एक तरफ मालती, एक तरफ याद राम, एक तरफ मालती, बीच में कुनकुन की अवतारी, याद राम की निकली कबाड़ी, याद राम की लीला है न्यारी न्यारी। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। ए हरे मोर दाई बाबू के बारे में गाना बना हो, दो चार शब्द इसने जोड़ के गा, मन में आ जाथे, लिख देते हैं, बना लेथो, गा लेथो। बहुत आगे जाएगा। तो एला कमेंट बॉक्स में तुमन जरूर बताहू मोर भाई रुद्रा के चैनल यो रुद्रा ब्लॉग में। अउ ऐसने तुमन ला नवा नवा सुनाते रहबो, मन कहीं कुछ नहीं कोरवा का तरह तो ऐसी तैसी हो। ए काका, ए काका। ए नहीं पूरा का ऐसी तैसी हो, का ऐसी तैसी बता, का नहीं पूरा तरह के। चल ना गोवा जाबो काहत रेहन। हाँ, ए निपोर के दरी के कोन चुआ फोर चुई दाऊ कथे, मन नहीं जानता कोन चुआ फोर चुई। अतका घाम में निपोर के दरी के गर्मी के दिन अभी चले जाते। ऐसी कैसी हुआ? अरे, ये का चुआ फोर नहीं कहत हंव गा। ए निपोर के दरी के महासमुंद जाबो का? ए निपोर के दरी के मैं नहा रहूँ, आज सुबह नहा रहूँ, ए निपोर के दरी के सुबह से जानो पर मैं खुद ही नहा, एक तो ऐसी कैसी होती है। तोर सन तो गोठियाना घलो पाप हे भैया। ए हे, सुन ना, वीडियो लाइक करे बर कना। हाँ, निपोर के दरी के, हाँ, लाइक कर दू, बेल आइकन के बटन ला जोर से कोचाक दू। ए, सुना गे, अ देव रख ले। ए, रख ला, रख ला।